إن تقرضوا الله قرضا حسنا يضاعفه لكم ويغفر لكم والله شكور حليم عالم الغيب والشهادة العزيز الحكيم آمنت بالله صدقت يا رب العالمين ईमान वारो बेशक तव्हां जो अहल अयाल ऐं तव्हां जो औलाद दुश्मन आहे तव्हां जे लाइ को परहेज़ कयो तव्हां उन्हनि खां व इन ताफ़ू जेकॾहिं माफ़ु कंदव व तस्फ़हू ऐं दरगुदर कंदव व तगफ़िरू ऐं माफ़ी तलब कंदव उन्हनि जे लाइ बेशक अलाह ताला बख़्शींदड़ रहम कंदव रुगो तव्हांजो माल ऐं तव्हांजो औलाद आज़माश आहे अलाह ताला वटि अॼु अज़ीम आहे फतकुल्लाह पुट जो अलाह खां जेतिरो थी सघेव वसमऊ ऐं ॿुधो वा अचीऊ ऐं चवणु वठो वा अनफिकू ख़र्चु कयो भलो अथव पंहिंजे लाइ अमई यू कशो नफ़्स ई जेको शख़्स बचाए वियो नफ़्स जे बुखल खां पोइ इहे ई आहिनि कामयाबु थींदड़ जेकॾहिं कर्ज़ु ॾियो था तव्हां अलाह ताला खे कर्ज़ु सोणो त बीणो करे ॾींदो तव्हांजे लाइ वयगफ़िर लकुम ऐं बख़्शींदो तव्हांजे लाइ अलाह ताला शुकुरु क़बूलु कंदड़ बुर्दबार आहे ॼाणींदड़ आहे गुझ खे ऐं ज़ाहिर खे ज़बरदस्तु हिकमत वारो आहे अलाह ताला फ़रमाए त जेके तव्हांजे घरवारियूं आल आयाल ऐं जेको तव्हांजो औलाद आहे इहे तव्हांजे लाइ दुश्मन आहिनि पोइ इन खां तव्हां बचो आयत जो शाने नज़ूल इहो आहे त रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मदीने मुनव्वर हिजरत करे आया कुझु मुसलमान जेके हुया उहे मके पाक में रहिजी विया हिजरत जो इरादो कनि पिया त उन जा अहल अयाल उन जो औलाद वग़ैरह जेका उन अॻियो अची वञे पई ऐं उनखे चवनि पिया तव्हां हिकु त मुसलमान थियो असां तव्हांजे मुस्लमान जे मथां सब्रु कयोसीं वरी तव्हां असांखे हिते छॾे था वञो इन जे करे असांखे छॾे न वञो ऐं उहे उन्हनि जे करे उते रहिजी पिया तरफ़ी फ़रमाया त इहे जेके अलाह जी इताअत में पैगंबर सलाह जे इताअत में जेके तव्हांजो रुकावट पणजनि उहे हक़ीक़त में तव्हांजा सजणा आहिनि उहे तव्हांजा जॾहिं तव्हां ईमान आंदो आहे अलाह ताला जो हुकुम आहे हिकु करणु तव्हांजे मथां ज़रूरी ऐं वाजिबु फ़र्ज़ु आहे त तव्हां उन मके खे छॾे मदीने सोणे महबूब ॾे अचो न तव्हां ठीकु आहे मुंहिंजो त चयो वरितो ईमान आंदो मुंहिंजे महबूब जो तव्हां चयो नथा वठो उन जी इताद कयो जीअं हुन पंहिंजो घर घाट अहल अयाल हर शइ छॾे करे उहो मके खां मदीने रवानो थियो आहे हाणे तव्हांखे बि मके खां मदीने अचिणो पवंदो इन जे करे तव्हां पंहिंजे अहल अयाल जे चवण में न अचो ऐं पैगंबर सलाहु अलैहि वसल्लम जी इताद कयो त इहो आहे जेकॾहिं औलाद माण्हू खां ग़लति क़िस्म जी फ़रमाइश करे या घरवारी वग़ैरह उनखां ग़लति क़िस्म जी फ़रमाइश करे जेका बिल्कुलु दीन ऐं इस्लाम जे ख़िलाफ़ु हुजे पैगंबर सलाहु अलैहि वसल्लम जे दीन जे ख़िलाफ़ु हुजे उनजे सुनत जे ख़िलाफ़ु हुजे त माण्हुनि जी मुखालिफ़त करे छो त हू जेके आहिनि तव्हांखे हिकु दीन खां परे करणु चाहिनि था इन जे करे माण्हू रब सिफ़र फ़ाज़रू हुउमि उन्हनि खां तव्हां परहेज़ कयो उनखां तव्हां पास कयो वंताफ़ उनखे माफ़ु कयो उहा तस्फ़ऊ ऐं दरगुज़र कयो जॾहिं सहाबा किराम में आयत नाज़िल थी त हुन पंहिंजे आल आल खे छॾे करे मदीने पहुता मदीने पहुता त ॾिठो त मदीने में जेका असांखां पहिरियां माण्हू आया आहिनि उहे घणो कुझु हासिलु करे विया आहिनि उनखे दीन घणो मिली वियो आहे पैगंबर साहब जी सोबत में रही करे हुन घणो हासिलु कयो आहे उनखे पंहिंजे आल आल ऐं पंहिंजे औलाद जे मथां गुसो आयो त असां उनखे हाणे गुस्से जे करे चयो असां उनखे ख़तमु कंदासीं रब्ज़ी फ़रमान माफ़ु करणु बहितरु आहे तव्हां हाणे हलिया आया आहियो हाणे जेकॾहिं तव्हांखां वेही हली का शइ तव्हां सिखी वठो ऐं तव्हां यादि करे वठो हदीसूं यादि कयो दीन यादि कयो बाक़ी हुनखे तव्हां माफ़ु कयो तस्फ़ माफ़ु करण खां पोइ दरगुज़र बि कयो हिकिड़ो माण्हू हूंदो आहे कंहिंसां याने का नाइतफ़ाक़ी थी पवंदी आहे त पोइ हुनखे ठीकु आहे त माफ़ी थी वई माफ़ी करण खां पोइ दिलि में ॻाल्हि रखी छॾंदो आहे तरफ़ी फरमाए न माफ़ी थी वई हाणे माफ़ी खां पोइ दरगुज़र बि कजे बसि दिलि खां बि ॻाल्हि कढी छॾियो
وتغفروا ان خطا ان معافي طلب کہ اللہ کا بے شک اللہ تعالی بخشندڑ رحم کرتا ہے تہاں جو آل تہاں جو مال ہے تہاں جو اولاد آزمائش ہے شان نزول میں لکھن تھا عمر بن عوف کو صحابی سگور ہو عوف بن مالک عوف بن مالک کو صحابی سگور یعنی جن جہاد دی راہ وہ روانہ جل تھن دے لائے گھر کا نکلن دو تو گھر واری بچہ بار وہ عیال دار تمام جو عیال بڑو ہو چے ہترا سا عیال دار ہو اس کے چھڈے کر تو کی تھو بنے ان جے کر اگے ان جے رہندا ہے وہ صحابی سگور بیچارہ جہاد تے رمن سی طرف سے فرما تمہاں جو اولاد ہے تمہاں جو مال جو کا تمہاں جو آزماش آئے یعنی تمہاں کے آخر جی معاملہ کا مشغول رکھن تھا حالانکہ تمہاں آخر جی معاملہ آنے جہاد آئے پھر نبی کے ساتھ صحبت آئے ان سے اگر بھجن ہوا ہے یہ سب معاملہ آئے تمہاں پہ جی آل ایال جی کرے انہیں کے تمہاں صحبت کے چھرے اتاتے ہو جہاد جیڑے انہیں امر کے تمہاں چھرے دھا لیو انہیں کیوں واللہ اندو جی نظیم جی کا شیع اللہ تعالیٰ وٹھائے ان جو تمام اجر عظیم آئے تمام رو اجر آئے تہاں جی مال کھاں تہاں جی اولاد کھاں انہ کھاں بدھی کے یعنی یا شیع آئے تمہاں اللہ جی رسول جی تمہاں اتاتے ہو فتق اللہ اللہ کا بلو مستطا جدر تھی سے گئے قرآن پاک میں گری آیت ہے یا ایوہ الذین آمنوا حق تقات اللہ حق تقاتی ہی ای اتق اللہ حق تقاتی ایمان وارو اللہ کا اترو رجو رجو جو اللہ تعالیٰ کا رجو جو حق کو آئے تو صحابہ کرام بچارہ اتنی اتنی دیر قیام کرنا جو پیرا سجی ویندا وری ونج سجدے میں اتنی دیر جو یعنی سجدو کر جو پیشانی زخم واری تھی ویندی ہو تب وہ رب سے فرمایا تا تو اترو پان کی نہ کہو فتق اللہ مستطعتم جترو تھی سجے و تما اللہ تعالی جترو تھی سجے پنج نفس کے تما تکلیف میں نہ بجو پنج نفس کے اترو تکلیف میں نہ جو جو پان کھپائے چھو نہ اترو تھی سجے گھرن میں رہی کرے پنے گھر بار دی پتر پتر کرنی ائے مانو جو سال سال گھر کا ونی ہے تو گھر بار دی خبر گیر کے رکھندو ان جی طریقے سے کی تھی ان جو کی تھیندو پوجے تو پوجے تو کاباڑ تھی ہو نا یہ نہ کرو بل گھر میں رہی کرے گھر بار دی تربیت بچن دی دیکھ بھال ان جو نفقو جو خرچو وغیرہ ان جی ہر نقل حرکت جو متا انسان دی نظر ہو جے جڑے گھر میں ہوندو تو نظر رکھندو گھر کا باہر ہوندو سب سے انسان نہ کری ویندی ان جے کرے مانو گھر میں رہی کرے بچن بار دی تربیت پنجے اہل عیال جی خبر گیری رکھن ان کے دین اسلام مت ہلن اج کے دور میں سب کا وڈے مڈو جہاد اج کا تے دین گھر میں آئے کا تے دین گھر میں آئے کو مانو باہر در بدر ہو جے پنجے دین گھر میں رہی کرے فرما رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم دن تے مجھے نصیحت یاد کیو جڑے تا باہر ضرورت لا کاڈے بنو تھا نکری گھر کا جترو تھی سکے گھر میں جلدی موٹی اچو جترو تھی سکے گھر میں جلدی موٹی اچو گھر میں پنی گھر جے گھر والوں دی خبر گیری رہو اے تے فرما تے گھر میں تما ایکڑو لکو ٹنگے رکھو یعنی صرف یعنی بھو جلا تا تے بچن کی نماز لا اہل عیال کی سستی وغیرہ جلا ان کے ڈرپ ہو جے اللہ دی اطاعت میں لگا رہے اے تنے تے جڑے انسان نگرانی کندو اور سی فرما اللہ کھڑ جو در تھی سکے بس مو اے بدھو واتیو اللہ جو چے وٹھو وان سکو اے خرچ کیو یہ بہتر ہے تما جی پے تما جی خرچ کون تو ہاں جرا بہتر ہے وما تقدموا لانفسكم من خير تجدوا عند الله جے کا شے تما خرچ کیو دا اللہ جی راہ میں اوا تما اللہ تعالی وٹ لے دے ما عند ينفد وما عند الله باق جے کا شے تما پان خرچ کیو دا اوا تا کھپی وئی جے کا راہ خدا میں تما دینی اوا شے تما جرا بچی وئی رب سی فرمائے تما جرا بہتر ہے وَمَن يُوقَ شُوَ نَفْسِهِ جو کہ انسان پہ نفس بخل کا بچائے تو وجے نفس سے یعنی نفس ان کے بخل جو حکم کرے تو پر ان کا پنجے پان کے بچا تو رب سے فرمائے انسان کامیاب تو کامران تو اللہ کی قرض دیو قرض سو ہو تب بدھائی دو تو ہاں کہ اللہ تعالیٰ یعنی بیڑو کرے اللہ کی قرض مانا چاہے یعنی صدق دل سان تمہاں خرچ کرو اللہ جے پانن کے خرچ کرو ایک روایت تمام مشہور آئے قیامت وارو ڈاڑ تو اللہ تعالیٰ فرمائے تو پانا کی مانا ماں بیمار تھی تم تم کا پچھا کر بھی لانا ہے چل اللہ تم تو پاک آئیں بیماری کا عرصے کا پاک آئیں تو کرے بیمار تھیں چاہے فلانو بانو جو کو تجھے پاڑے میں رہ دو ان کی تو خبر گری ان کا تو عادت نہ کہی یعنی اگر ان کا تو عادت کرے ہاں تو مجھے حکم کی منو جڑ تو موڑے آئے
अल्लाह ताला फरमाए तो तू याने मुख्य तू कर्ज लड़ियो तो अल्लाह तू तो कर्ज का पाक है चे जेको मुझे फिरानो बाणो चारो म याने उजरा तो मंदो उनके तू याने उन जो बड़ा खर्च में क्यों ये खर्च करे आज तक मैं बीलो कर दिया अल्लाह जी बाणन सा याने खैर खाई हमदर्दी करो हकीकत में अल्लाह चयो वठन थियो जन अल्लाह ताला जिला उन से कई कोई अफसर लकुम अफसर फरमाए तो ता की बीलो भी कर दिनो ए ता के मैं माफ भी कंदम जेके भी गुनाह होता दर सब ताए माफ़ करूँ वल्लाह शुकूर शकूर हलीम अल्लाह ताला शुक्र कबूल कंदर हलीम बुरदबार है जो तमाम केड़ा वड़ा गुनाह क्यों केड़ी वड़ी नाफरमानी थी एतरी नाफरमानी दुनिया में थी वही जो इंसान सोचे भी नो एडी नाफरमानी अल्लाह ताला पनाह में रखे तमाम बड़ी नाफरमानी रब से फरमा तो भी मैं हलीम आया अजाब में मैं जल्दी नो क्या ताखीर तो क्या तक छा तो मन तुम मोटी अच्छा आलिम ऐब यकीन कजो माँ कुछ जो ज़ाहिर जो हर शे के मैं जानते रहा अल अज़ीज़ माँ ज़बरदस्त ताकतवर आया मुझी अड़ी ताकत आए जो एक झटके में पूरी दुनिया ख़त्म कर सी पर अल हकीम माँ हकीम आया एक मू ताकतवर है पर हिकमत को खत्म कर सो बे के मारे छो पर एकड़ो मानू ताकत वारो भी है ताकत से गड़ो गड़ दाहो भी है अकलमंद भी है ताकत के इस्तेमाल न तो करे कि ताकत के इस्तेमाल करण से नुकसान थी दो इन करे याने इंसान अकलमंद उ ही है जेके याने याने ताकत भी हुए ताकत से गड़ो गड़ हिकमत भी हुए फरमा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनम शदीद अल्लज़ी यमलिकु नफ्सहु याने तहां मां वो इंसान ताकतवर है जो गुस्से वक्त नफ्स के कंट्रोल में करे वो तो इंसान ताकतवर वार ना है जो इंसान देखे केरा है देखे केरण आसान है बल्कि गुस्से वक्त इंसान नफ्स के मथा तबीयत के मथा कंट्रोल करे तमाम बड़ी शे अल्लाह ताला का दुआ है अल्लाह ताला तवा